नादरीन टंडों खां लॻि ॻोठ कपूर मोहिरी ते जमायत इस्लामी पाकिस्तान जे अमीर सिराजु अलह हिकु वॾे मेड़ागे खे ख़िताबु कंदे चयो त मुस्लमान फ़लस्तीनीनि सां ज़ुल्म थी रहियो आहे असां हुननि फ़लस्तीनी महसूम वारनि सां गॾु आहियूं हुन चयो त ज़ुल्म जी कॾहिं बि क़ाइमु न रहंदो जमायत इस्लामी हर फोरम ते आवाज़ु उथारींदी फ़लस्तीन जे हर मुमकिन मदद कई वेंदी पाकिस्तान पीपल्स पाटी पंद्रह साल सिंध में हुकूमत कई है पर सिंध के आवाम के सिवा दो बो कुछ को दिनों किथे तरक्ती कम ना मौजूदा ॿोड जी सूरत हाल असां ॾिसूं पिया त ॿोॾि जे दौरानि केतिरा माण्हू बेरोज़गार थिया बेघर थिया पर उन्हनि खे का बि सहूलियत अञां न ॾिनी वई आहे जॾहिं त मुख़्तलिफ़ ॿारहें मुल्क़नि मां केतिरा ई लखे रुपया डॉलरनि जे हिसाब सां फंड मिलियो पर उहे केॾा ख़र्चु कया के विया उनजो को बि हिसाब कोन्हे आवाम अञा दरबदर थी रही आहे हुन चयो त असां इक़्तदार में अची आवाम जी ख़िदमत कई आहे ऐं ख़िदमत कंदा रहंदासीं हुन वधीक चयो त असांखे पाकिस्तान सां प्यारु आहे सिंध जो माण्हू ॾाढी परेशानी में आहे हिते बेरोज़गारी बुख वॾी हालत आहे जंहिं करे केतिरा ई नौजवान ख़ुदिकशियूं करण ते मजबूर आहिनि पंद्रहं साल पीपल्स पार्टी दौरे हुकूमत खे आवाम खे को बि रिलीफ न ॾिनो आहे पंहिंजा नवाज़े वारो अमल शुरू करे ॾिनो आहे ज़ुल्फकार चांडियो इब्रा न्यूज़ टंडो मोहम्मद ख़ान